दो चार डायलॉग मेरे धोरै। क्या हो गया? क्या हो गया? अरे भागवान, क्यां तै इतनी ताती हो रही है तड़के तड़के? तन्नै खा लिया खून मेरा, अर ऊपर तै इस बहुआसा नै। अरे मैं के कहूँ तन्नै, मन्नै तो कह न्यू चालू हूँ। तू के कहेगा? अर वा बहू भी बेचारी सारे दिन काम लागी रहे। तेरी बड़बड़ खत्म होवै कोनी, घर में बड़ती है। अर इस बहू नै दोफारा दिन हो गया, ईब तै चा घूंट नी बणा ली मेरे ताईं। नहीं बना ली, खा खा के तो तेरा हांडी बरगा पेट हो गया, बरोला सा मुंह हो गया। फेर तन्नै खुआ दिया, अब तेरी बहू नै खुआ दिया, पाछे का खाया उड़ै सै मेरा, पाछे का खाया। हाँ। हाँ, पाछे का खाया उड़ै ठीक है। के तो माणस की ढाळ उसनै समझा दिए, ना तो न्यू सोच ले, गोड़ियां नीचे दे के ना गू काढ दूंगी। जेळ में पां मारेगी, कदे बहम हो तेरै। अच्छा। जब तक काल तेरी बेटी नै कोए काल करे तो फेर तेरै किसा दर्द उठेगा? मेरी बेटी इसा काम ना करती। इसा नै या इसनै के कर दिया? इसनै एक दिन घर में बैठ के देख, तड़कै ए लकड़ा तासां पर, सांझ नै उठ के आवै, लाग गया तो आ जावै, के करी सै भागवान। सारे दिन बेचारी काम धंधा में लागी रहे, न्यू देख ले इन्नै, और के दिखो, छोरा तो फौज में है। अरे, इन्नै प्यार तै राख ले। दुनिया के लाल जा रहे सैं, तेरा एकला ना जा रहा फौज में। अरे। अर फेर फौज में जा रहा है ना, तो नौकरी पेशे आळा का है, इज्जत सै इसकी। आ लेण दे छोरा नै, के ना, मेरी भाभी आळी के नहीं दान से छुड़वाए ना, मेरा भी नाम सुदेश नहीं। बसण कोन्या दे, देख लिया मन्नै ये ढूंढ नै तू। अच्छा। घर नै कह तो बोले छोरे की माँ बिगाड़ै अर कह बहू की माँ बिगाड़ै। छोरा की माँ तो बसा री है अर बसा के छोड़ दिया। इब आगे इसका देखूंगी, बसावैगी के उजाड़ैगी। अरे बात है, ये बूढ़ी होगी, अपणा घर का काम करूँ सूं। हाँ, तो सारा। अब बैठी रह दरमच बरगी, मन्नै तो कोए हाथ लांदी, अच्छा, देखी ना। अरे वा छोरी आ रही है ना, वा के हाथ लांदी। छोरी, छोरी का नाम मत ना ले दिए। तड़कै उठ के न मैं तो दूध ले आई, छोरी नै झाड़ू पोछा कर दिया, अर वा बहुआसा ईब उठ के न देखे, लैटरिन में तै आई सै। मैं तो न्यू कहूँ भागवान, बरणी जाई नै काल नहीं करया करें, ठीक सै? जै कोए अपणी बेटी नै काल करेगा तो आपां नै दुख नहीं आवैगा? क्यों? मेरे सासू कोनी थी, मैं बहू कोनी थी के? उन टेमां नै याद करै अर डंड तोड़्या करता मेरे नै। अरे ठीक सै, तेरी मर्जी, जो कर करै न्यू कर ले। हाँ। ठीक है, मेरा गैला छोड़। क्यों छोड़ूं? क्यों ब्याह के लाया था? इब गैला छोड़ दूं? ओड्डे पे देख ले, ओड्डे पे घर में शांति है नहीं, को कंडी पाओ न्यू तो है नहीं। बाहर तै आया हूँ, पाणी पात की, चाह पाणी की पूछ ल्यूं। पाणी? रुक जा। ए, पाणी ले आए बहू। ले आवैगी अर पी लिए। पी लूंगा, देखिए ले आई। हाँ, तेरी खातर तो ले आवैगी, अर मैं कुका कुका के मर ज्या, मेरे ताईं पाणी ना ले आवै। क्यां तै फेर इसे कर्म करत के तन्नै भी प्यावै बैठी नै या। बाबू, चाय बना दूं? ना बेटा, पी रखी है मन्नै। मन्नै सवेरै कही थी, तन्नै मेरे ताईं चाह ना दी, अर इब नै कहा बाबू चाह ल्या दूं। हाँ, उसतै पहले तन्नै दो बार पी ली थी। तन्नै बणाई, मन्नै बणा के पी ना। तो मरेगी इतनी चाह पी के, इतनी गर्मी पड़ै है। मैं भी ल्या दूं चाह बणा के। पी रखी है, पी ली मन्नै तो। ए यार, रांड कोन्या बसण दे, 24 घंटे खड़ा घर में बड़दे। ठहर जा, मंडासे आळे मान जा, मत ना मेरी छाती नै फूक। तेरे ना किस ना माथा तो धरे थे। बड़ा बड़ा ढूंढ में पड़ लो। जै इसी जाण होती ना मन्नै, अक मेरी गैल बुढ़ापा तै भी न्यू बितावैगा, चूतड़ा पै लात मार के पहले ही भाज जाती। छाती फूकै, नरभाग कित मेरे कर्मां में धरया था। देख, ओहो, कतिया दूर फेंक दिया यो तो, हैं? या क्या इन छोड़ेगी कि ना छोड़ेगी? माँ, के हो गया? क्यां तै इतनी तेज तेज बोलण लाग रही है? ए जी, बेटी, इस बहू नै तो मेरी आँख्यां में रड़के लगा दिए। या इसी नरभाग बड़ी थी मेरे घर में, है ना, कति सारा घर तोड़ा फोड़ी, या भीत बेरा नी क्यूकर खड़ी है। इसकी पैर ना बसामती, सावणी करी, इसनै भी पाणी दे रहा। देख। माँ, जिब्बे तो कहूँ थी, काढ दे इसनै, फागड़ी नै, यो नुए नाश करेगी घर का। यो तेरा बाबू काम का कोनी, जै यो ना सत्यानाशी किते तै, मैं एकली कित कित कर ल्यूं मैं। बापू नै तो बेरा नी इसमें के राम सा दिखे जा है। इसनै। अर कित गया बाबू? उसकी भी आवाज आवै थी मन्नै तो। गया, अर गाल बकै है, गालां बिना तो टूक भी ना तोड़ै, अर उसनै आमती तो चाह भी है। बाबू पाणी पी ले, चाह पी ले, अर मैं भूख के रह जाऊं, खुद बणा के पी लूं तो पी लूं। देखे, कदे की आँख बणवा आऊं थी, या बहुआसा ठीक होती तो आँख बणवा लेती, या इसी सै, मेरी आँख्यां दुनिया छोड़ दी है। या तो मेरी गेला भी खसिये पाड़े जा है, ये भीतर मेरी गेला खसिये पाड़न लाग रही थी या। इब के छोरा आ लेण दे। आवेगा ना उस दिन, मेरी भाभी आई है, सुन लो। के माँ छोरा आ लेण दे, जिस तरियां बाबू भर राख्या है, नुए भाई नै भर देगी। या फोन पर लगी रहो सारी सारी रात, और तड़के या दोफारा चढ़ ल्यो ना तो उठा सै या। अरे ईब कित बड़गी ना? इतना सा? चल भीतर ए चालेंगे, मैं देखूंगी इसने। कदे वो सत्यानाशी आ जावे फिर, तो तोड़ दे। कित गई? के हो रहा थी तू बाबू ने याड़ा? तू एक बार। ना, मन्ने के कह थी? के कह थी? इसका तो दो बार ठीक, दो बार। किसे का लायक है? माँ, मेरा दुख है। हाँ, दुख है। तेरा तो बेरा नहीं के के दुख है, फंडन। बाबू भर दिया, अरे भाई ने भी भर दिए। अब वो आगे दिखावा सै। माँ, मैंने कही के थी? तन्ने तो मेरा घा कर दिए। कहीं भी कोनी, दो बारी चा पी ली, बना के दी थी। रो मन्ना, बात बता, कब पी? माँ, तन्ने तड़के पी तो थी दो बार। तन्ने बना के दी थी के? अरे ना। झूठ बोला है। और पीवे है ना, तो इसके बेटे की कमाई आवे है, तू अपने घर तै ना लाती। ना, रोटी क्यों बनावेगी? और ये चार के खा गई हो? बस। ओए, नाश कर दे इस घर का सारे का। ये, तने क्या छोड़या हाथ ना? हैं? खा है और घूरा है। आगे पीछे तने के देखा? पाँच लिया का तने देखा ना, दूध की बाट भी, और उरा मलाई खावे। और देखिए, कोट दोपहरा हो गया, तेरे पे दो कासन नहीं मंजे। मैं लाग तो रही हूँ। रोवा क्यों सा? लाग रही सा। अरे लाग रही है तो काम करे। बाज बाज के ना टेकूंगी दो चार और। दीदी, तू तो मेरी ननद है, कम से कम तू तो मेरी कहन बोल ले। तू घणी ना बोले, इब थोड़ी देर पहले भी मेरी गेला खसिया पाड़े थी ने। न्यू बता, सारी रात फोन करे थी, छोरा कद आवेगा? फोन का कोई बेरा कोनी, छुट्टी कोनी मिली है। तो शाम में बूझा थी, कद आओगे? बूझू थी, पर इबे छुट्टी कोनी मिली उनने। इसने सारा बेरा है, यो जान के ना बताती मारता है। कि मैं कौन बेरा, ना तो आपका बेरा कौन पड़ेगा? तन्ने बेरा करना आज पड़ोसिया का बिटोड़ा धर के होना से, और वो भी ठेवना तन्ना है। झाड़ू मार, पोछा मार, और रोटी बना ले सड़सड़े। बनाऊं। इसके तो हाड्डां ने नुए तोड़े जाया कर। जी बेटा, बाप मैं हो गया। तेरा बाप इसी में पर जबान चल रही थी, क्यों आंसू टपकाओ से? अरे ये क्या है? अरे न्यू कहे, तू तो मेरी ननद से, या तेरी दुश्मन से। दो दाने से मेरा माई पाए। गोडिया नीचे दे के ना गू काट दूंगी। माँ, मैं तो कुछ भी को ना करती। कुछ भी ना करती, कर ले काम ना। इबे तो घर तक ही मैं ले आई नहीं, इतनी मरोड़ राखे है। एक बाबू है, बाबू की भी कोना चलती इस घर में। अरे, उसने भी तो बताऊं तो बताऊं किस मुंह ते। रोज पूछ ले, ठीक है ना, ये बताऊं, फंस गई, उससे बता दी तो वो बड़ा परेशान होगा। कोई ना, एक फौजी की पत्नी हूँ, इतनी तो हूँ मैं, अपने आप में संभाल सकूँ। कोई ना, लगी रहता ना। माँ। हाँ? मेरी ताई फेटी थी मने गाल में, वा गीता की कह के गई थी, चल चलेंगे। ए, मेरे तो भी काल कही थी उसने, मेरे ध्यान ना रही। हाँ तो चल। नहीं करे भाई ना, आंदे फिर उसे छोड़ते ना। भाई राम राम। राम राम भाई, राम राम। क्या होता ये? अरे उसके कुत्ता में जहाँ से रोज रखा है। अच्छा। हाँ। और भाई ठीक से, फोन फान आवे है? हाँ भाई, वो इलेक्शन ड्यूटी लाग रही थी, छुट्टी तो आ जावे, ये 2 महीने लेट आवेगा। अच्छा। हाँ। मेरी भाभी ने ठीक रखो हो, तू सही सी चला। नू क्यों कर का सर है? और? अरे भाई, शर्म आनी चाहिए, इतनी बड्डी है या तेरे ते। ए, शर्म आनी चाहिए, हम देखा इसके करतूत। मेरा ताऊ भी सिंगा ठा रहा क्या है ना? तू? टक जा तू। हाँ, निरभागड़ा, तेरे मजाक करे ना हुआ। ठीक सै ताई, कोई बात ना, जाओ। चाल माँ, ये तो नुए बोले जाओ। देख ले, आज तो बड़ी मैं बोलती है, सब आहो, कोई बात कोन्या ताई। हाँ। पागल सा। ये नहीं करी जाती हो। सही है भाई, अभी सब दिन बहू ने काल रखा, चाला कर दिया। अरे इसी या छोरी आ रही है, बता, न्यू नहीं अपने घर बार में जाऊंगा। रन माटी कर रखी है बहू। हाँ, उन्हें बताऊंगा मैं, उन्हें समझाऊंगा। रायण देख तो गर्मी घणी हो रही है, पी लेंगे ये कुत्ते करते पानी। भाभी। भाभी, कित गई? कित गई रे? भाभी, राम राम। राम। ठीक सै तू? हाँ, ठीक हूँ। हाँ, ताई अर तू उड़ै गई थी, मन्नै मिली थी। हाँ, गीता में। जा रही हूँ। के बात ने माड़ी माड़ी क्यों बोलै है? हाँ, कुछ ना। ना, किमे ना किमे तो बात है। के हो गया? तू न्यू क्यां तै करै है? के हो गया? न्यू क्यां तै करै तू? तेरा भाई तो फौज में जा रहा है। अच्छा, तो ये माँ बेटी बहुत परेशान करे हैं। अच्छा। अरे बाबू मेरे में बोला, बाबू की भी कोनी चालण देती। ओहो, ये तो भाई करड़ा काम कर रखा है इनने। मन्ने कही थी ताई दी राम है, मैं तो मेरी भाभी ने काल तो नहीं करती है। बोले, "चल, चल, अपना काम कर ले।" अरे इसी वा छोरी है, मैं ताऊ तै कहूँगा, आ लेण दे एक बार। कोई फायदा कोन्या, वो कहवे है, फिर ये मानती कोन्या। के करूँ भाभी, मैं बस न्यू हो जाएगा, मैं इन्हें जेल में करवा दूंगा, हांडेंगे टर टर करते। ना, ना, वो मेरे ऊपर छोड़ के जा रहा है। न्यू कहा, चाहे कुछ हो जाओ, तू इनका ध्यान रखिए। मना करना पड़ेगा देवर, मेरा फर्ज है यो। फौजी की बहू है ना, काल हो जाए ना, जेल में पा मारे हैं सासू ससुरे, इन बातां नहीं बेरा इसने। वो देश की रक्षा खातिर खड़्या है उड़ै, और उसका परिवार आड़ै दुखी। बस तू न्यू ना करे, तू मन्नै बुला लिया कर, मैं रहा, मैं करूंगा तेरे सारे काम। दुखी ना होया कर घणी। कामां का तो के, काम करे लूं, फिर भी ताने तो मारे ही है। खा लिया खून भाई, या तो अगर सासू ए माँ बन जा तो फिर दुख है क्यां का होगा? या तो सर वो तो न्यू थी भरे, के करूं मैं? तो इसे बात पकड़ के रोला करके गया है। रोला करके के गया है, इन तो या तीसरे दिन नया छोरी न्यू नहीं अपना घर बार की हो रही है, मैं चली जाऊं, गट जाऊं। मैं तो कही थी, मगर कम से कम तू तो मेरी ननद से, कम से कम थोड़ी बहुत तू तो समझ या ना समझती। न्यू बोली, तने शकल देखी है अपनी? मैं कहा, सुनान लगी, मैं, ठीक है, कोई ना। किस के करां बस यार, इन मैं ताऊ ना लेने दे, मैं ताऊ अती बताऊंगा। कोई ना, ठीक से, चाय बना दूं। ना बर, बस तेरा दुख सुन के मैं चाह के पानी भी पीने का जी कोनी करता। ठीक है। मैं तेरे भाई ते बता भी दूं ना, तो वो दुखी हो जाएगा बड़े। ना, उसते क्या ना कहो है। लागे ना, वो दुखी घणा हो जाएगा, उसते मैं बता कोनी सकती। बस अपने आप ने नुए बहला लूं, कहा तू बहुत शक्तिशाली है। ब न्यू हिम्मत राख, वो भी तो देख, गर्मी सर्दी सारा डाल वो तपण लाग रहा, थारी ये खातिर करे वो, अर या कोना समझता ही। खाने पीने खा लिया खून। दे मैं, उनको खावे है तू। इब खाण में कित जांगी, नू बता। माँ बापां ने तो ब्याह दी, वो आड़ा छोड़ गया, तू इनने देख। इब खाऊं ना कि तो मेरे शरीर क्यूकर चालेगा? ना खाया करे भाभी, सही तसल्ली ते खाया मेरा भाई, मेरा भाई म्हारे खातर कमावे है, तेरे खातर कोन कमाता। माँ ठीक है बेबे, कोई ना, तू कह ले। उनकी बातां में ना बड़्या करे। और उसने कदे तो बुद्धि आवेगी। तू उसने कह दे ना, प्रियंका ने कह दे, चल अपना राह लागे। कत्ती दबेगी तू। माँ तो मेरी कहन कोना, क्यूकर कहूँ, ये बेटी का के तो सासरा अर के अपना घर, और के कह सकूँ उससे। देवर, तेरे तो पानी ल्या दूँ। बस न क्यों दुखी हो गया? पानी ने पहले ना दुखी कर रखी है तू। कोई ना, फिर पानी पिए का हाथ में तो देख, ताऊ भी आ गया, मैं कहूँगा ताऊ नहीं। अरे नंगड़ा है। हाँ ताऊ, आजा। के बात है? क्यूकर आणे होए? क्यूकर आणे के होए? ताऊ, या तो घणी दुखी कर रखी है मेरी भाभी तुमने। ये के बात है? के बात के यार, रोण लाग रही, अपने सारे दुख सुनाए इसने। आए, के बात है बेटी? सुन ले इससे का मुंह तै। बाबू, बस तड़के आली बात है माँ, मारण मुरण लागी थी। मन्नै नू नी कह दी थी आपके आगे के दो बार माँ ने चाय पी ली थी पहले। ये लार लूतरे लगाण लागी तू, किमे किमे कहवै थी, फिर प्रियंका भी कहवै थी। कोई ना भाई, तेरी ताई ने तू भी समझाइए अर मैं भी कहूंगा, वा डांड माननी तो है मुश्किल है। मन्ने तो खाऊ पाड़ू आवे है। अरे एक बात बताता हूँ। हाँ। ताई ने तो समझा देंगे, कोई बात कोनी। ये प्रियंका ने घाल दे ना, तू आड़े तू छड़ा गाड़ रखा, ब्याह दी, थ्या दी, इतने रुपये लागे थे ब्याह थी जब। अरे वो इसे नंगड़ टकरा रहे, दूसरे दिन इस छोरी ने खिंदा दे, अगले जाने का नाम नहीं लेंदे। और आड़े या छोरी इस बहू के हाथ ला रही है। ताऊ, अपना घर तै बसेगा उसका, आड़े तै नहीं। तड़के सब दिन खड़ा रहा वो फौज में उड़े ड्यूटी पे, घाम, छां, गर्मी, सर्दी, सारा ढालो टहरिया, इसकी पराई जाई आड़े काल कर रखी तुमने। जेल में पां मारोगे फौजी की बहू काल करण में, ध्यान रखियो। तो बेटा, मन्ने समझा ली बतेरी, हाँ। बाकड़ी आ रही, ठीक सै। और समझा दूंगा बेटा मैं तो। मैं समझ दे तो मेरा बाबू ना घालूं। मैं तो ये मेरी बात सुने, उसती या भी कह ली रे, तड़के अपनी छोरी गेल्या को किमे करे तो जब तेरे किसी को लगेगी। इस बात का के बेरा है? न्यू ना कंदे वा, तू तीसरे दिन आड़ा आण के खड़ी हो जाए। या तो बुलावे है, जब बस हमारे घर का नाश हो रहा है। लिया बेटी जा, जब बस हमारे घर का नाश हो रहा है। कोई बात ना, ठीक सै ताऊ, मेरा तो न्यू है अपना घर सै मेरा, मैं आ गया था अर मन्ने तो दिए बता समझा, जै या किते खड़ी होगी ना, आंडियो फिर आड़े जमानती टोंदे। ना, ठीक है बेटा। हाँ, ठीक सै ताऊ, चाल लूँ मैं तो। अच्छा बेटा, ठीक है, कर ले। हाँ, समझा दिया उनने। ना, ठीक सै, थोड़ा थोड़ा भी करूँगा फोन आज, देखा। ए तनिया बेटा, ए पानी लाइए गिलास। आई बाबू। आई, छोरे का फोन फान आया था? ना बाबू, इसकी तो कोनी आया। अच्छा। अरे, के बात है? कौन बर आया? इब्बा आया हूँ, पानी का गिलास से पकड़या है। लो, पानी लिया। लिया। छोरी ने कित छोड़ आई रे? अपनी चाची धोरे बैठी सै वा, और कित जावे थी? जावे थी। कोडे काम के भी हाथ ला लिया करो इधर वास्ते में। ना, तू आ करे सै। आए। वो घेर में सारा न्यू का न्यू काम पड़्या है, मैं तन्ने कह के गई थी, तन्ने करया तो कोई नहीं। माँ, इब चली जाऊंगी, मैं काम करूँ थी। के काम करे थी? काम तो छोरी कर गई थी। माँ, बर्तन भी रह रहे थे और भी काम था, कपड़े वपड़े तय करके धरने थे। इब चली जाऊंगी, मैं जाऊंगी। कर आओगी क्यों? दो कप उसके थे चाय के, कितने एक बर्तन थे, घणा सर पर मत ना चढ़ावे। अब मैं कौन चढ़ा रहा है सर पर, ना चढ़ावा, मन्ने तो तू भी चढ़ाई थी। अब पाड़न ने। पानी लाके दे दिया तो कोड पा आया था। ओक लगा लिया करे, ओक तो हम ना लगा लेवे। क्या था, तीन तीन गड्डो घर में, ओक ला ले। 10 है। वो तो सही नहीं। उड्डा भाले ढूंढ में। ईब कित जागा? मैं बैठती है, तेरे के माथा गोली लाग जा सै। ले, मैं आ सूं तने, अब पाड़ू सूं। मैं ताड़ू लो, जगह पाड़ू हूँ। मैं, ये दुख सुख की बतलावणी है कोई नहीं। हाँ, दुख सुख ने, ये दुख हो गया तने, काचे का करी है। मन? हाँ। तेरी गल काचे, रहण दे। इसा फौजी छोरा कर जान, कती नु एक्टर का, तू। एक्टर का जा। हाँ। तने एक्टर उठे हमने ली। तेरे घर क्या नहीं था, तेरा नाम राशन कार्ड में तभी कटवा दिया था। मेरे घर क्या नहीं? हाँ, अरे तो ना चढ़वा दिया। आधार कार्ड में, राशन कार्ड में आड़े चढ़ी है तू। देख, तेरा आई थी, अच्छा तो आवना तन्ने ही था। और कौन आवा था? हाँ, था। और असल खानदान की थी जो तेरे डट गई, और ना कोई डटा है कोई नहीं। तो हाँ। बात सही, बात सही। ये क्यों कर बात जाऊं? अरे लुगाइयां के भरोसा, मन माने बुढ़ापा में बात जाओ ताम। थोड़ा रूसर बोल्या करे, ठीक सै ना, गाल में ना बक्या करे, आखिर में तो तेरा ब्याह ही है नहीं सूं। अरे फिर जब तो मैं तेरी सारी मानने लग रहा। हाँ, मानी जा, यो बुढ़ापा है, न्यू देख ले। और सुन मेरी बात है, हाँ। नंगड़ ने समझा दिए। क्या हो गया? वो गली में इतना भुंडा बोल्या था मेरे तै, ना ईंट मार देंगे इसका माथा में। वो तो इब आड़े तक है मेरे धोरे तै। अच्छा? और? आज उसा का ले, पकड़ गिलास ना। इब की चाली? घेर में जा सूं, देखूं सूं, कदे जाके न उड़े बैठ गई हो। बतेरी भाई ली सै उसकी आसपास में। कित सरोज नै जाणै सै, कित बाला नै जाणै सै बा। जा, देख ले। हाँ, ठीक और वो क्या करण आया था? वो तो न्यूए कह था, मेरी ताई क्यों लड़्या करे, राजी खुशी की। अच्छा, वो म्हारे घर का प्रधान सै, उसके घर में के आग लाग रही सै, हमने के बेरा। फिर न्यू डरावेगी, पड़ोसियां तै ही सुणेगा तो कोई पूछण भी आ जाएगा। मैं ना डरती। ना, हाँ, तू तो ना डरे। ना डरी, ना डरूं। हे भगवान, बहुत घणा खंडा पड़ा है, क्यूकर सहूं मैं एकली? हाँ, और देही नै देखी जा, काम मत ना कर, बहुत घणा खंडा पड़ा है। कितनी देर होगी तन्नै आई नै? माँ, लाग तो रही हूँ, देखिए कितना खंडा पड़ा है, एकली पे जितना हो रहा कर तो रही हूँ। मन्नै न्यू बता, यो नंगड़ तेरे धोरै के करण आया था? नंगड़ माँ घर का आदमी है। ए माँ, तू ये इल्जाम मत लगा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। मैं तन्नै न्यू पूछूं सूं, काम के करण आया था, सै तो घर का। माँ, वो तो घरां ए आया था, बाबू भी तो था उड़ै। तन्नै न्यू ना बूझी, देवर के काम सै? ना, मन्नै कोनी बूझी, बाबू बैठा था उड़ै। बाबू बैठा था उरै। ये बात बातां में है ना, आंसू ढालण की जरूरत ना है। माँ, तू ये इल्जाम लगा के काल ना कर मन्नै, मैं पहले ही बहुत। मेरा बेटा घर में ना रहता, मेरा बेटा फौज में है, वो देश की रक्षा करे है, उसकी इज्जत का ख्याल कर ले। माँ, मैं इसा कोई काम कोना करती। हाँ, कोई काम ना करती। जद एक दो बारी तेरे धोरै आण लग गया ना, तो दुनिया का जबान नहीं है के के छाज भर भर उड़ावेंगी तेरी। तेरे राह की कहूँ सूं, तू रो मन्नै। तो बात कहूँ, सुन ले। दे, आंसू टपकाण लाग जा बस है। माँ, तू नंगड़ नै कह दिए, आगे तै म्हारे घरां ना आवेगा। बेटी, नंगड़ नै जब मैं कह दूंगी ना, तो उसकी गैल चार लठ मेरे ऊपर पड़ेंगे। क्यों? वो तेरा चाचा है इसा ए, वो मन्नै कहवेगा। अर मैं तेरे फायदे की कहूँ सूं, बेटा, मेरा बेटा फौज में सै, मेरे धोरै हाथ जड़वा ले, पाँव पकड़वा ले। ना माँ। मेरा बेटा नै है ना, काल नै न्यू नहीं सुणनी चाहिए अक तेरी लुगाई के धोरै अर भाई नंगड़ आया करता। जब माड़ी सी भी सुण गई तो मेरा बेटा अपनी जान नै खो देगा। ए माँ, आई दिमाग में? आगे तै गेट ए कोना खोलूंगी जब वो आवेगा तो। उसनै न्यू कह दिए, न्यू कह देवर, देख, काल तो तू आ गया था, बाकी मेरे धोरै आइए मत ना, मेरी सासू हो तो तू आ जाइए, ना तो टाल मार। ठीक। आगी समझ में? ठीक। जब मन्नै देख लिया ना, ये बता दी सब। ठीक सै। हाँ, जान नै काट दूंगी। काम कर ले। करूँ। बस है, बेशरम, शर्म नहीं आती। वो इसा फौज में गया, उसके न्यू ना बेरा, उसतै मेरी बहू काल होण लाग रही है। मैं कित जाऊं, के करूं, उन्हें बता भी कोना सकती, मैं दुखी भी हूँ। हे भगवान, तू ए कुछ कर, मैं बहुत परेशान हो ली। इब ये इल्जाम भी लगाण लागी। ल्याई काम कर लूं, ना तो आके फेर मारेगी मेरे। ये देख, गिलास। हैं, जी छोड़ के गई, छोड़ रहे गिलास। प्रियंका। कित जा रही माँ? के, वा तो डूब गई, तू भी डूब गई। ये गिलास जूठे पड़े। माँ, यो तो काम तै न्यूए टट्टी हांडे जा है। अरे, इब कित सै वा? घेर में छोड़ के आई सूं। आंसू टपका। के घेर में? या तो या आगी। माँ, कर आई मैं काम। इसी तावली कर आई। इसा ए चज घर का ही होगी, बेरा सै मन्नै। तू माणस हो जा। ए माँ, मैं सफाई कर आई। तावली कर आई। माँ, मैंने तेरे ते के कही है, या कोणिया की आगी हो रही है। तू तो ना मानने। आए। ये तो माँ, यू क्या करण लाग रही है? भाई, यो तो नू नू मानेगी। बस, घणी स्याणी ना बणे माँ, रहण दे, छोड़ दे। बावला बेटा, अरे तेरी बेबे का हाथ पकड़ के ना चुप ना गई इसका। अरे मन्नै कही तो मेरे बाल पकड़ लिए। ना जी, झूठ बोले है ये रोज। मैं देखण लाग रहा अपनी आंखां तै। भाई, या तेरे आगे ढोंग कर रही सै, हमने बेरा इसका। ना, ढोंग कोना कर रही। बेटा, आ जा। देख रहा हूँ अपनी आंखों, हाँ। बेटा, बैठे रहा। के तो बाहर है। और उरे इसका पर बनी जाऊंगी। ना धमकाओ, ना तो बेटा। ना, हाँ, गलत कह है तू। मैं अपनी आंखां तै देखण ना लाग रहा। हाँ, ठीक सै, तन्नै आज आंख्यां पर देख ली ना, तो तन्नै फोन पर भी सुनी होगी क्यों इसका दो है। मेरी बात सुन रे, लपना रांडे, मन्नै सारी बता दी थी छोरे ती फोन पे। सुन गी जो थम इस बहू गेल हाथ ला रहे हो, हाथ ठा दिया। अर तड़कै फोन कर लिया छोरी, अपने घरां चाल जा, अरे मेरे बाळकां का घर ना उजाड़े। बाबू, तू तो न्यू कहवै है, जणु यो तो मेरा घर ए कोन्या। नहीं, न्यू करतब करेगी तो कोन्या तेरा घर ए। तेरा घर अगला है। छोरी की के गलती सै इसमें? के गलती है? छोरी के ऊपर हाथ ठा रही थी तो मैंने पकड़ ली। पकड़ ली? तेरी, तू तो इसकी मुंडिया पकड़न पर है। मैंने तो छुटवाई सै। मैं तो लेके जाऊंगा माँ इसने। बेटा, छोरी ने तो सासू को भेज दूंगी, बाकी इसने नहीं भेजूंगी। बेटा। मेरा इस बिना काम नहीं चलता। मैं कोना रहूं, मन्नै साथ लेके चलो, मेरे रोज मार। बेटी, कोई बात ना, मेरी बात सुन ले रांडे। अरे भीतां ने खागी के, भीतां तै बात करेगी के, जब छोरा बहू चले जाएंगे तो? मैं तो गेल चालूंगा बेटा, रहण दे रांडे ने एकली ना रह घर है। ना बाबू, जे थम सारे चले जाओगे तो इस घर में कौन रहोगा? माँ एकली रह जाओगी। कोई ना, तू रह लिए माँ धोरै, मैं तो चली जाऊंगी। ना बेटी, के किसे दूसरी ने कहूँ थी, तू मेरी प्यारी बेटी है, तो प्यारी बेटी होण ने तो माँ इतने ना मारे, इतना ना ताना कसे। कोई ना बेटी, कर दे इस चंडाल ने माफ, अब घर बसते घर ने नहीं उजाड़्या करे हैं, ठीक है? और आगे माणस बण करे, ये ना तेरे ठोकूंगा गेर के। भाभी, म्हारे पे भी गलती होगी, माफ कर दे मन्ने भी। बेटा, गलती होगी, माफ कर दे बेटा। हाँ, ठीक सै। ठीक सै माँ, ये बाकी दे जाना नहीं चाहिए। ना। घर में प्यार प्रेम तो रहना चाहिए, हंसी खुशी रहो तो सब क्यां की बरकत हो। अर कड़ै काल का वासा हो जा, या बहू के ने सोच जा तो। हाथ नीचे कर ले दिनेश। मैं लेके जाना इसने गैल। ना बेटा। ना, ना, लेके जाऊंगा तो। ना, थोड़ी बहुत धमका दिया करती, आगे ना धमकाऊंगी बेटा। ठीक सै स्याणा, मेरी आंख्यां की पट्टी खुल गई, गलती मानू सूं। ठीक सै, तेरी आंख्यां की पट्टी खुल गई तो ठीक है, और सुथरी ढाल रखिए। और तू बेबे अपना घर फोन कर दे, बंदड़े धोरै ले जाएगा तन्नै। ठीक है बाबू। ठीक है बेटा, जा नहा धो ले, कर ले काम, आ रहा था, कह रहा होगा, कर लो काम। बैग दे दो बाबू। ले जा बैग ने। आज तू उड़ै बैठे मैं। राम राम जी सारयां ने। आपने यो नाटक देख्या, एपिसोड देख्या, कमेंट करके जरूर बताइयो। जब हमारा नाटक बढ़िया लग गया तो हमारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो और शेयर कर दियो भाई। और एक एक कमेंट करना नहीं भूलियो। इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।